हमरा साथे इतना अन्याय काहे कर रहल बाड़ू? जागा और अपन आँख खोल के देखा अपन अभागिन बेटी के मांग, अत्याचार और जुर्म में सिसकर अपन बेटी के हाल, बेगुनाह लोग के लाश बाहर निकले पत्थर के मूरत से और हमरा बात के जवाब दो कि हम तोहार का बिगड़ले बानी कि तू हमरा ऊपर इतना जुर्म कर रहल बाड़ू। तू पत्थर बाड़ू, तू कुछ नहीं खो बोल सकत। तू सिर्फ एगो निर्दोष औरत की जन्म देके ओकर बर्बादी की तमाशा देख सकत तारू। जवन मर्द के एगो औरत अपन कोख में 9 महीना पाल पोस के अपन खून पिया के पैदा करेले, आज मर्द हमनी के इज्जत अपन पाँव के नीचे कुचल के बर्बाद कर रहल बा और तू शांति से देख रहल बाड़ू। हम तोहरा के शांति से ना रहे दे। आज तोहर लिखल विधान के मिटा दे। आज तोहर पत्थर के मूरत में भी तोहर कलेजा फाट जाई। अगर तू सच के माता हो तो तू हमरा कहता सकती दा कि हम इस संसार के हर पापी के सर्वनाश कर सकी। ना तो आज हम तोहर दरबार में आपन मौत के ऐसे लकीर खींचे कि आज की बात केहू भी तोहरा के अपन मां न कर सकी, मां न कर सकी। जब हमार पति के, हमार मासूम भाई के और हमार बाप के तड़पा तड़पा के मरले रहले। आज तोहनी के वो हश्र करेम कि तो हर बाप तोहनी के लाज भी ना पहचान पाई। ए गंगा देवी, हमने का माफ कर दा, हमने का सुधार कर बढ़ी जा, हमने का दोबारा ऐसा गलती ना करके। साला गंगा देवी, हमने का छोड़ दा, गंगा देवी, माफ कर दा हमने का।